त संगवारी हो, तुमन का जानथो कि छत्तीसगढ़ में कॉमेडी के दूसरा नाम कहे जाने वाले धनेश साहू अउ कका, जेन ला कका भतीजा के वायरल जोड़ी घलो कहा जाथे। संगवारी हो, बता दन कि धनेश अउ आराधना के जोड़ी एकदम छत्तीसगढ़ में एकदम वायरल जोड़ी कहे जाथे भाई। एखर गाना मन भयंकर पसंद करे जाथे। अउ जेन दिन ले आराधना साहू ह कहे कि धनेश साहू ह मोर फ्यूचर हस्बैंड हरे कहिके, ओ दिन ले इखर जोड़ी अउ तहलका मचात हे। बता दूं कि इखर नवा छत्तीसगढ़ी फिल्म आत हे, पहली बार दुनों कोई ह बड़ा पर्दा में नजर आही। बता दूं कि जेन फिल्म के निर्माता राज वर्मा हे अउ फिल्म ला डायरेक्ट करे हवे प्रणव झा जी ह, जेन फिल्म के नाम हवे धनेश के आराधना। वाह, का जबरदस्त टॉपिक मिले हे भाई, मतलब कोई दिमाग लगाए वाले काम नहीं है, दोनों के नाम ला रख दो, काबर कि दोनों हे फेमस। आही ये ह 25 दिसंबर 2025 के छत्तीसगढ़ी सिनेमा घर मा।